माता की। धरती है। इण राजस्थान री धरती में दानवीर और सूरवीर और शिरोमणि भक्त अनेकों हुया, क्योंकि राजस्थान री भूमि ने तपोभूमि माने संत महात्मा, क्योंकि इणमें अवतार थोड़ा हला होया। करणी जी रो अवतार राजस्थान में, और बलि हुयो तो राजा बलि जको दानवीर होयो, बो ही राजस्थान में हो, जोधपुर खने बिलाड़े गांव में राजा बलि रो गांव हो, जठे भगवान ने 52 रूप धारण कर परा मृत्यु लोक में आणो पड़ियो। तो बो ही राजस्थान में हुयो, कोई दूजी जगह नहीं हुयो। और कर्माबाई जाटणी भोली भगत बाई अपरे राजस्थान में हुई। और मीराबाई भगवान री शिरोमणि भक्त हुई। मीराबाई मेड़ता सिटी रे कने कुड़की गांव, जठे मीराबाई रो जन्म होयो और राजस्थान में कांई पूरे भारत में नाम अमर करियो। और भक्त रविदास राजस्थान में होया, अपरे भरतपुर जिले में। और संत होया ई कलयुग में रामसुखदास जी महाराज जैड़ा कोई संत होयो न कोई हो सके। इण कलयुग में स्वामी जी महाराज रे मुकाबले संत नहीं होयो। और आने वाली टाइम में भी शायद ही हुए, क्योंकि परमात्मा रो अंश लेने का अंत है, उसी का नाम संत है। और बे संत एड़ा हा के साक्षात परमात्मा रा दर्शन करावता। अगर कई भक्त री मन में तृष्णा जागती परमात्मा रे प्रति तो, पण हणे री घड़ी में परमात्मा रे प्रति तो भाव जागे ही कोनी। 2 रुपया हला कठे मिले, वो रस्तो देखे हैंगे। हे बापजी, बोले रे बेटा, हुगरो है कि नुगरो है? के ई बापजी बळे दो हुवे कांई? बोले बापजी, हुगरो कीकर हुवे? के हुगरो हुवे गुरुमुखी। थे गुरु शब्द लियो? बोले तो बापजी अजे तो लियो कोनी, तो नुगरो है। तो बापजी हुगरो करो बाळो कनी, जो 2 रुपया लागे तो लागे। तो कलयुग रे मांयने अगर एड़ा शिरोमणि संत मिल जावे और बांरे कनूं अगर गुरु शब्द मिल जावे तो भवसागर रो बेड़ो पार हो जावे। पण ये कलयुग रे मांयने रेडीमेड घणा आया ने, ध्यान राखजो थोड़ो। क्योंकि एक सती ही, अर एक कोई महात्मा हो, पुख्तो पुरुष हो, और सती निमंत्रण दियो, बोले, महाराज, आपने म्हारे घरे भोजन करनो है। तो महात्मा भी बड़ा नेमी हा कि एक घर री भिक्षा लेता, बाकी 48 घंटा में दूजे घर में कदी को जावता नहीं। एक घरूं भिक्षा ले ली, आप तृप्त हो जाता, बोले, अब शाम तक रो नहीं, अभी मिल गया सो मिल गया, शाम होवे या ना होवे, एक सांस लेवां, दूजे री आस नहीं। बा भी सती ही, महात्मा जी ने निमंत्रण दियो तो महात्मा जी रे वास्ते गाबा लाई, नुवा नुवा कपड़ा पहराया। बाप जी ने के, बाप जी आप हिनो ना पड़े करो, जेड़े मैं आपरे वास्ते गाबा लेन आयो, मैं नुवा पहरो ने पुराणिया मेल दो, मैं धो दूं। तो महात्मा जी जीमण ने बैठा जी टेम सती केवे, महाराज, आपरे आगे भोजन मेलियोड़ो, आपने भावे ज्यों खा लीजो, पण मैं थोरा गाबा धो दूं। सती और जती रो एक भाव ऐसो बण्यो, ऐसो प्रेम, ऐसी भक्ति जागृत हुई कि जिस टाइम कपड़ा झड़काउण लागी सती, तो पाणी री छांटां जगह हीरा बरसणा शुरू हो गया। और आ ई बात एक वेश्या देखती आपरे छत माथे ऊभी। वेश्या विचार करियो, हो, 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 आ तो यूं महात्माओं ने जीमा जीमा सती हुई है। आपां ही काल सुबह देखो एक महात्मा ने निमंत्रण दो। अबे वेश्या सुबह सुबह गेट रे आगे खड़ी, नुआ कपड़ा लाई, लता लाई, सब लाई, रसोई बणाई, गेट रे आगे ऊभी रही के सुबह सुबह जको भी संत आए बीने आपरे घरे जिमावणो है। तो इने कोई भोंड हो, सुबह 9 एक बजे भगवा करिया ने 10 एक बजे निमंत्रण आ गयो बाई रो। वेश्या रे घरे आकर निकलण लागो, जिस टेम में वेश्या के, महाराज। बोले, हाँ बाई। बोले, म्हारे घरे भोजन करनो। के हाले कोनी बाई, कालो को मरतो फिरूं, हाले कोनी। बाई ले जा परी के, लो महाराज, आप हिनोन कर लो। भोंड के, बाई पहला जीम लो, पछे कर लो तो। बोले, नहीं महाराज, ए पुराणिया कपड़ा खोलो, ए नुआ पहरो, और पुराणिया मैं थाने धोर दे दूं। भोंड विचार करी, बेटो भगवा तो लेणे में फायदो ही फायदो है। देखो थे, 1 घंटे में कई निमंत्रण आया है, गाबा नुआ आया है, सब बातों ठाठ हुई। वे टेम भोंड तो बैठो जीमे, बा वेश्या वे गाबा झड़कावे, काठा काठा भाई हीरा पड़ी। अबे काठा काठा झड़कावण लागी, भोंड चोगू घणो होया करे। विचार करी रे बाई, काठा घणा झड़कावे, कांई बात है, कोई गाबो फाड़ी, कांई जचोड़ी। वे पूछियो, बाई, काठा घणा झड़कावे बाई, कांई बात है? बोले, महाराज, काले म्हारे पाड़ोसण एक महात्मा ने जिमाया, बोरे कपड़ा में हीरा बरसे, थोरे कपड़ा में हीरा क्यों को बरे नी हो? भाण विचार करियो, बाई तो हीरों री ठोकाकड़ी जिमावे। भाण कहे, बाई, बहो सती बाही जती, बहो सती बाही सती बहो जती, तू है बेस्या हूँ हूँ भांड, हीरो कोन कोई पत्थर पड़ला रोंड, थारो म्हारो करम दोनों रो फूटी। क्योंकि आपां रे करनी एड़ी ज करियोड़ी। इण वास्ते बाई, ये तू थारा कोई हीरोड़ा संत दूजा देख, म्हारे कने तो साधन कुछ है नहीं। तो राजस्थान रे मांयने बाड़मेर जिले में एक राजा होयो, बड़ो अभिमानी राजा हो। लोहनगढ़ नगर हो बाड़मेर जिले रे मांयने राजस्थान में। और लोहनगढ़ रे मांयने एक राजा बीसळ करके राजा होयो, बड़ो अभिमानी और बड़ो अहंकारी राजा हो। और बीने इत्तो घमंड हो कि मैं हूं तो दुनिया है, नहीं तो दुनिया हो ही नहीं सकती। इत्तो अहंकार राजा ने। तो वे टेम में राजा बीसळ पूरी नगरी ने भेळी करी, आपरी पूरी प्रजा ही जिके ने इकट्ठी कर और पूछे, भाई थे किने भागरो खाओ? तो गांव रा मन में विचार करियो कि समुद्र में रेर मगरमच्छ हूं बैर खटे नहीं, ई रावळे में रहणो तो ई राजा हूं बैर खटे नहीं। ज्यों कहे ज्यों होकारो दो, कनी बाळो कनी राजी रहे जेड़ो काम राखो। बोले, राजन, जो आपरे भाग्य में लिखियो वो ही म्हाने मिले। राजा बीसळ जाणियो, अगर मैं नी हूं तो ई प्रजा रो कांई हाल हुवे। पण यूं को ठा नी रे गेला, मनुष्य जन्म ले बीं हूं पहला मां रे थण में भगवान दूध प्रगट करे कि तू आगे भूखो नी रे। चूंस दीनी जिकी ने चूण परमात्मा दे, पण मिनख ने अभिमान हो। और राजा बीसळ आपरी प्रजा ने पूछे और कांई देखो आपरे घरे जा, आपरी राणी ने और छह लड़कियों परणायोड़ी वां ने जान पूछे, उन कांई केवे देखो। हरे सिमरूं, ए सिमरूं रे शारदा माय निवण कर गुरु रे मनाऊं। ए सिमरूं शारदा माय निवण कर गुरु मनाऊं। ए नर नारी उपदेश मोर री महिमा गाऊं। ए नर नारी उपदेश मोर री महिमा गाऊं। ए राजा रे बीसळ राव लोहनगढ़ नगर के बावे। अरे उण रे कन्या सात एक रो वर नहीं पावे। राजा रे मन चिंता भई रे पुत्र दियो नहीं। हे कौन करम कीनी यातणा, भाई कौन करम कीनी यातणा रे, अरे लिखिया रे लेख मोर राजा री महिमा। हे सुणो रे सभा चित लाई राम गुण गावो भाई। बोले शंकर भगवान की, पवन सुत हनुमान की। थोड़ो सो ऊंचो ले, गाड़ी जी। राजा बीसळ राव लोहनगढ़ नगर कहवावे। अरे उण रे कन्या सात एकण रो वर नहीं पावे। राजा रे मन चिंता भई पुत्र दियो नहीं एक। अरे कौन करम कीन्या तणा कहाँ लिख्या बाई रा लेख मोर राजा री महिमा। राजा बीसळ आपरी रावळे में जा आपरी राणी ने पूछे, हे राणी, तू किने भागरो खावे? तो राणी विचार करियो, पति परमेश्वर हुवे, पति देव भळे हुवे भळे आजकल। तो औरे ऊपर कर जार करो कांई। बोले, राजन, जो आपरे भाग्य में लिखियो वो ही म्हाने मिले। तो छह लड़कियां ही राजा री परणायोड़ी ही, वांने पूछ्यो, बेटा थे किने भागरो खाओ? छोरियों मन में जाणी रे बाप है, आयड़ी ने ओढ़णियो करावे, जे ओढ़ो देहों तो भड़के दे, थारे घरे रेवो। तो छह लड़कियां बोली, पिता जो आपरे भाग्य में लिखियो वो ही म्हाने मिले। सातवीं लड़की पद्मा ही, बा कंवारी ही और लाडेसर ही। और राजा बीसळ पद्मा ने खोळे में ले और पूछे, बेटा तू किने भागरो खावे? पद्मा आपरे पिता ने जवाब देवे और केवे, हे पिता, अरे राज तेज बड़ रीत जोत भगवत रे इसारे। ए राज तेज बड़ रीत जोत भगवत रे इसारे। नहीं रे म्हारा भाग एक बात तो कहणी पड़ी कि आगला आगला जे बोले, लारला के धकावे। तो धकावे तो कोई पजियोड़ी गाड़ी ने है। एक घर में मता दो और भला कदे ही ना हो। जे धणी लुगाई दो ही हुवे, अर बांरी आपस में लड़ाई हुवे, जण राजीपो कुण करावे? मिनख जाणे हूँ बतळाऊं कोनी, भूंडे बाप रो जो बतळाऊं तो। लुगाई के म्हारो बळियारो जाणे, ताई को बतळाऊं नी। हमें घर में मियां बीबी दो, हमें भाई बारे हूँ आवे, चाय री जचे, पण लुगाई तो बोलो कोनी, केवे किने? भाईड़े विचार करियो, रियोणो चले कोनी, राजीपो तो करणो पड़ी। जण नुवो धोतियो पहरियो, नुई धोती पहर, अर चूल्हे रे खने बैठो जार। लुगाई रोटी करती मुंडो बीने घुमा लियो। अर विचार करियो, बोले तो कोनी भाई। हमें भाई चिलम भर परो बैठो, चूल्हे मों खीरो काढ़ ने एक तो धोती रे खुणे माथे मेलियो ने एक चिलम रे माथे। लुगाई विचार करे रे, मोजो उजाड़ घराघरू करे, धोती घर री ज बळे। लुगाई कहे, हूँ तो म्हारे केवूं कोनी, एक आदमी री धोती बळे। मिनख के दड़े रे मुंह पड़ी धोती, बोलो चालो तो हुवे है के। वा पहली थे हरू कर दी, हमें यूं मत करना, रोटी कर कर, जीम लाओ री। यूं कर राजीपो करणो पड़े, कांई करे। पद्मा पुत्री सातवीं और राजा बीसळ पूछे, बेटा तू किणे भाग रो खावे? तो राजा बीसळ जिके ने पद्मा जवाब देवे, केवे, हे पिता, राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे, अरे नहीं है म्हारा भाग पिताजी थारे लारे। हे पिताजी, बेटी आप भागी हुया करे, बाप भागी कदी नी हुया करे। बाप अगर बेटी ने करोड़पति रे घरे परणा दी, अगर भाग्य अच्छा नी हुवे तो वो करोड़पति रो रोडपति हो जावे। और अगर भाग्य में थे गरीब रे घरे परणाओ और बी कन्या रे पग फेरो, करोड़पति री संपत्ति धणियाणी हो जावे तो बा करोड़पति भी हो जावे, तो बा बेटी आपरे भाग रो खावे, कोई केनी घाल को सके नी। तो राजा ने पद्मा केवे, राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे, अरे नहीं है म्हारा भाग पिताजी थारे लारे। अरे पुत्री पद्मा सातवीं रे भाग आपरो खाय, मोर राजा री महिमा। हे पिता, जो मेरे भाग्य में लिखा वो ही मेरे को मिले, थारे लिख्योड़ो को मने कठे मिली? थे मने काल गरीब रे घरे परणाओ तो वो तो गरीब ही रहूं। राजा बीसळ ने रीस आई, बावड़ियो पकड़ ने आगी फेंकी। बोले, पूरी नगरी म्हारे भाग रो खावे, बाकी छोरियों है म्हारे भाग रो खावे, तू थारे भाग रो खावे। अब तेरा भाग्य देखना चाहता हूं कि तेरे भाग्य है केड़ा। राजा अनीति ऊंची और केवे, ब्राह्मणां ने भेळा करिया और ब्राह्मण देवता ने पूछे, ब्राह्मण देवता, अपर गढ़ रा चार गेट है और सुबह सुबह जो भी मिले बीने पकड़ लेन आओ, बस नर होणा चाहिए, तो ध्यान रखो आप, नर होणा चाहिए और सुबह सुबह जो भी मिले बीने पकड़ ले आओ। ई बाई रो ब्याव करूं, फेर देखूं ईरा भाग केड़ा है। राजा बीसळ री राणी बोले, रे राजा, इतनी अनीति मत कर, अनीति से चली जाते राज तेज और वंश। अरे तीनूं ताळा दे गया बे रावण केरू कंस। अनीति मत कर, जको अनीति करी बोरा ऊंधा ताळा लाग गया। बेटी रा बाप, इतो जुल्म क्यों करे, थारी कन्या है। बोले, चुप रे, अगर थने घणी दया आवे तो तू ही हाथे जाती रे, म्हारे थारी जरूरत कोनी। विचार करियो रे, हमें वो तो अनीति ऊंची जगह कारी बारी। उवे टेम में पद्मा ने भाई भतीजा कुटुंब परिवार मनावे और केवे, बेटा, अरे पूछे रे माय अर बाप जनम रा बंधु भाई। अरे भाग किणी रो ई खाय राव बीसळ री जाई। भाग किणी रो खाय राव बीसळ री जाई। अरे चौकी भाई सब रहण एक ने नींद न आई। चौकी भाई सब रहण एक ने नींद न आई। अरे बार बार मैं करूं विनती सुनो म्हारी बात। बार बार मैं करूं विनती, ये सुणजो रे बार बार मोर राजा री महिमा। भाई सुणो सभा चित लाई, राम गुण गावो भाई। भगत और भगवान की। पवन सुत हनुमान की। खोंचा ताणो तो है सा, कहणी तो पड़ी। जरड़ो पाबू में करड़ो बण रहे भाई। वाह। जागण मोड़ो हरू होयो जण ओंटो पूरो काढ़ी रात है मन सा। वाह भाइयो। पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई। माँ के बेटा तू कह दे कनी के पिताजी आपरे भाग में लिखियो जको मने मिले। पद्मा के नहीं माँ, मैं झूठ नहीं बोलूं। जो मेरे भाग्य में लिखा है वही मने मिली। थारे भाग रो मने किठो काढो आई। पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई, सिगळा कुटुंब परिवार मनावे पण पद्मा नी माने। अबे चौकी भई सब रैण, एक ने नींद नहीं आई। पूरी नगरी निर्भय हूती पण पद्मा ने नींद नहीं आई के म्हारो बाप सुबह कांई ठा कीने परणाई। क्योंकि डर तो डर ही हुए। और कन्या ही छोटी, हाव नैनी कन्या, वो कोई समझे पण नहीं। चौकी भई सब रैण, एक ने नींद नहीं आई। पद्मा रात भर जागती रही। सुबह पंडित लोकां ने जार केयो राजा, बोले जाओ महाराज, सुबह सुबह पर गेट माथे मिले बीने पकड़ लेन आओ। तो ब्राह्मण देवता जावे तो गेट खोलता ही गेट रे माथे खोड़ो मोरियो चूण चुगे। ब्राह्मणां विचार करी रे मोरियो है, इने अगर ले जाओ तो राजा तो इने परणा देई, तो आपां ने कन्या रो पाप लागे। तो वे दिन मोरिये ने कूट ने काढ़ियो उठूं, कूट और बठूं बाहर काढ़ियो। और मोरिये मन में विचार करियो, आपां रे गेट ऊं संस्कार चूक गया, काले आपां दूजे गेट हालो। इने ब्राह्मण देवता पाछा जावे तो राजा पूछे, कोई मिलियो? बोले, राजा, हावण रो महीनो हो, सखियों झूलो झूलण वास्ते जावती, पछे बाई ने तो बाई परणाईजे कोनी, थे ही हमजणा हो। थां केयो नर होणो चाहिए, नर तो कोई हो ही नी, छोरियों ही छोरियों ही भेळी होड़ी, किन किन लाऊं। वा कोई बात नी, अपर सुबह दूसरे दिन जाओ। तो ब्राह्मण देवता दूसरे गेट माथे जावे, विचार करी, ई गेट माथे मत हालो ना, काले काले मोरियो हळियोड़ो तैयार मिली भळे। इने ब्राह्मण देवता दूसरो गेट खोले, इने उण गेट रे माथे वो हागी मोरियो चूण चुगे। ब्राह्मणां विचार करी रे, बाई रो करम रांडियो जणे करे कोई पांडियो। बाई जी रे कर्मां में मोरियो लिख्योड़ो, रोज रोज आपां अगर ओळावा लेवां तो राजा आपां ने फांसी दे देई। क्योंकि राजा जोगी अगन जल ज्यांरी उल्टी रीत, अरे डरता रहियो परशुराम थोड़ी पाळे प्रीत। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना, भूल चूक महाराज इनका भरोसा कदी नहीं करना। भरोसो कोनी, राजा है, आपरे घर को चूके नी तो आपां ने चूकी। अब उण मोरिये ने ब्राह्मण लोग जान पकड़े, बावज खोड़ो मोरियो, भाई चूण चुगे नित आज। उण गेट रे माथे रोज बीरो चूण चुगणे रो काम हो। और ब्राह्मण देवता बावज खोड़ो मोरियो और चूण चुगे नित आय। ब्राह्मणां विचार करी, अबे भोनाबाजी चले कोनी। हैं जी मोरिये ने पकड़ियो और राजा रे खने ले जार पेश करियो। राजा बोले, राजन, मने ओ नर मिलियो, देख ले। नर है, पण मिलियो ओ है। राजा कहे, वाह, बहुत बढ़िया, क्या कमी है इसमें? मैं इस लड़की का भाग्य देखना चाहता हूं, बस जो होगा सो देखा जाएगा। पण बाई रो ब्याव फुर्ती कर ईरे हाथे कर दो। गांव रा विचार करियो रे, किती अनीति करे हे भगवान। एड़ो बाप तो होणो नी चाहिए जी, बिचे टूंपो दे दे बैरी ने, पण हारू नी चाले, करे काई। तो राजा बिसळ री राणी राजा ने हमजावे, हे राजा, छह लड़कियों आछे ठिकाणों परणाई थे, आछा रावळा, आछा राजघराणा दे के ने हाथमी हाथे इतो अन्याय, इतो अन्याय मत करना। बोले, राणी, तने केयो नी चुप रे, नी जण एक मोरियो भळे लावणो पड़ी, देख ले। तने ही हाथे रवाने कर दूं, म्हारे तो थारी जरूरत है नी। पद्मा के, माँ, तू डर मत, जो मेरे भाग्य में लिखा है, भगवान लिख दियो जको खरो है। पद्मा के, म्हारी एक शर्त है, म्हारी हथाली में चुगो ले परी ई मोर ने चुगाऊं, अगर आ चुग लेई तो मेरे हाथे ब्याव कर लो, नहीं तो ब्याव नहीं करूंला। बोले, मंजूर है। इने मोरियो आठ पोर रो मरतो हो बापड़ो। अरे पद्मा कांई हथाली में चुगो ले परी जावे ने कांई बात बणे देखो। अरे भाई रे हथेलियां री जोड़ मोरनी चूण चुगावे। अरे भाई रे हथेलियां री जोड़ मोरनी चूण चुगावे। भव भव रा भरतार चूण चुगवा नहीं आवे। भाई भव भव रा भरतार चूण चुगवा नहीं आवे। राजा रे बीसळ यूं केवे, जाओ रे मोरी हरि राम। ए राजा रे बीसळ यूं केवे, भाई राजा बीसळ यूं केवे, जाओ रे मोरी रे लारी मोर राजा री महिमा। हे सुणो रे सभा चित लाई, हरि गुण गावो भाई। बोले भगत और भगवान की। बद्रीदास जी, बात तो हाची है। लारला तो भाई करड़ा। ओ हो, भाई ओ भाई। क्योंकि आगे कोई चुनाव हा नेड़ा, और कोई नेतो जी खड़ा होया जे टेम में रेडीमेड चोळो पायजामो लाया रात री टेम में। घरे लान पजामो पैरियो नी बेटो, पजामो 4 आंगळ लंबो निकळ गयो। बोले, सुबह मीटिंग में जाणो रो पजामो कोजो लागी, तो काई करां? जणे लुगाई ने कहे, हुण, मिनख रे लुगाई काई हुवे? बोले, लिछमी हुवे। तो लुगाई रे मिनख काई हुवे? बोले, लिछमो हुवे। तो जोड़ी तो पर बीरू बटे? बोले, हाँ। तो हमारो पायजामो थोड़ो 4 इंची कटिंग कर, तुरपाई कर देवो कोई थे। लुगाई के, पति देव, मारी बात हुणो, दिन भर थारा टाबर हांभूं, दिन भर थारी गायां भैंस्यां हांभूं, शाम ने थारा पजामा ओछा करूं, चूल्हे रे मों नोख दो ले जार, मने जरूरत कोनी थारा पजामे री। भाईड़ो रो मूंडो उतर गयो, ले भाई। जार माँ ने कह्यो, माँ, ओ पजामो 4 आंगळ कटिंग कर देवो काई। माँ के, बेटा, तने परणा दियो, पोता दियो, थारे बींदणी लियाया, मने दिखे नी, कोई बात नी बेटा रे, मारो तो हुवे कोनी। माँ ही उतर दे दियो। तो बहन आईड़ी ही, बाई ने कहे, बाई, ओ पजामो 4 इंची कटिंग कर देवो काई। बाई कहे, भाई रे, काम तो मारे हासरे में घणो ही, मैं तो 4 दिन माँ कने हथाई करना हूँ, थारी बेगा रो मिटे ही कोनी। मारो तो आज हुवे न कोई काल हुवे। हमें भाई राम आपरे पैजामे ने आप ही कटिंग करियो। कैंची लेर 4 इंची कटिंग कर, तुरपाई कर, प्रेस कर, खूंटी टांग दियो न आप ही खूंटी खोंचन हुयो। घंटे को लुगाई विचार करियो रे, पति परमेश्वर हुवे। अर बापड़े पहली बार वो पैजामो भोळायो अर उतर दियो जणे काई मन में विचार करी, वा रे पैजामा, हमें रेंज में रही भाई तू। अबे लुगाई भी प्रेम रे महीने पैजामा ने नीचे उतारियो, 4 री जगह 6 आंगळ कतर दियो। अर हेंजी खूंटी टांग दियो। थोड़ी ताळो माँ विचार करी रे, छोरो बापड़ो कदी काम भोळावे कोनी, छोरो अणेसो लाई। वे टाइम भी पजामे ने हेठो उतारियो, डोकरी ने दिखतो कोनी, भी 7-8 आंगळ वही कतर दियो। बहन मन में विचार करे रे, मायरो भरणाळो भाई एक ही जे, अर इने मैं उतर दियो तो मायरे में कोई कमी राख दी। बाई पहुंची, 4-5 आंगळ वही कतर दियो। हमें नेतो जी सुबह उठ परा हिनोन हपाटा कर भी पजामे रे खने आवे तो पजामो कहे, नेड़ो मत आई, न करंट आवे आज। बोले, रे भाई, राते तने राजी खुशी टांग्यो हो, सुबह आ काई हालत हुई? बोले, थारे गयो पछे खोंचाताण लागी, बारी बारी कैंची ले ढूका जको रात ने ते पजामा टांग्यो, पण सुबह ने कच्छो बणाई दियो, देख ले। पैरे तो मर्जी थारी, नी तो खोंचाताण तो मिटणे रो कोनी। तो भाइयों, खोंचाताण में तो देख एड़ी बात हुई। भगवान री सत्संग हुवे, परमात्मा रे नाम रो बखाण हुवे, तठे हरि कथा हुवे, बठे अगर वो मनुष्य जय नी बोली तो फिर बोलणे रो मौको ही कोनी। और थाने जागण है जठी केवां बोलो, काल रोडवेज बस स्टैंड माथे केवां नी कि अठे जय बोलो तो ठीक है, तो महाराज बैठी गया। स्थानम प्रधानम, जठे जाग्या हुवे, बठे जय बोलणे रो मौको हुवे, बठे बोलो तो मर्जी थारी है। नी जणे बादिला थे घणी, फीटा म्हे घणाई। क्या मारी तो रात है, कहणे री बात जकी केवां। बोले भक्त वत्सल भगवान की। धन्यवाद सा, धन्यवाद। अबे केवे, पद्मा केवे, पिता, मारे हथाळी रे मईने चुगो चुगाऊं, अगर वो चुग ले तो मैं इरे साथे ब्याव कर लेऊं। तो पद्मा हाथ रे मईने चुगो ले परी और मोरी रे खने जावे और काई बात बणे देखो। भाई हथेलियां री जोड़ मोर ने चूण चुगावे, अरे भव भव रा भरतार चूण चुगवा ने आवे। मोरी रे आगे हथाळी करी जिके में आठ पोर रो मरतो हो, टपो टपो चुगणो हरू हुयो जिके में राजा बीसळ यूं कहे, बाई जाओ मोरी रे लार। ए बाई ओ, ई हथाळी में चुग लियो, हमें ईरे हाथे ही थाने जाणो पड़ी। तो राजा हंसियो वे टेम में पद्मा हंस परी, के पिता, ज्यादा खुश होणे री जरूरत कोनी, मेरे भाग्य में ओई लिख्यो तो तने किस ठा है। तो विधाता जो लिख दियो, होणी तो होर रही, अणहोणी ना होई। आ तो विधाता रा लेख है, होनहार कर्म गति न्यारी, जो लिख्या विधाता लेख रति न जावे खाली। विधाता रा एड़ा लेख है, तो उन्हें कोई टाल नहीं सके। वे टेम में ब्याव री तैयारियां करे। आ लागी ला बांस कटाई, अरे तोरण थंभ तियार। ब्राह्मण मुख सूं यूं केवे, राजा देवो सेवराय। आला गीला बांस कटाए, तोरण थंभ तियार। ब्राह्मण मुख सूं यूं केवे, राजा देवो सेवराय। हे राजन, आपरी कन्या है, कुछ दत्त दायजो देणो है तो दे दे भाई, कन्यादान तो करणो ही पड़ी। तो दायजो जो कन्या मांगे वो दे, तू पिता है, थारो फर्ज है। वे टेम राजा बीसळ केवे, बोल बेटा पद्मा, तने कांई चाहिए? तू केवे ज्यां तने दायजो देऊं। पद्मा मोरिये ने खोळे में लियोड़ी बैठी और आपरे पिता रे सामी देख हंसे, हंस फिरी और केवण लागी पिता ने, अरे क्या कर मांगूं रे आस, नीच है बुद्धि तुम्हारी। ए क्या कर मांगूं आस, नीच है बुद्धि तुम्हारी। ए काला रे करा दो रे, भाई काला रे करा दो रे भेष, खाली एक बैल जोड़ा। कोई नहीं जावो साथ, कोई ना मार्ग बतावो। अरे मानुष तन में जन्म लियो ते करी मोरिये रे लाल। ए मानुष तन में जन्म लियो राजा करी रे मोरिये रे लाल, मोर राजा री महिमा। ए सुनो रे सभा बतलाई, हरि गुण ए गावो भाई रे। बोले पवन सुत हनुमान की। केवे पद्मा आपरे पिता ने केवण लागी, बोले पिता, क्या कर मांगूं आस, अरे नीच है बुद्धि तुम्हारी, थारी बुद्धि भ्रष्ट होगी। अरे मैं मानुष तन में जन्म लियो, तैं करी बेटी रा बाप मोरिये रे लाल। हे पिता, मैं मानखा जन्म में आई हूँ और तैं एक पक्षी रे लारे करी और तू मने दायजो दे। तू कांई गोदरेज री अलमारी दे, थारे जमाई मोहला वाळा मेल लेई। म्हारो पति तो एक पक्षी है और तू मने दायजो दे, थारी बुद्धि भ्रष्ट होगी। वे टेम राजा ने रीस आई और के काळा करा दो भेष और काळी एक बैल जोड़ाओ, कोई नहीं जाओ साथ, कोई मत मार्ग बताओ। इरी काळी ड्रेस पहराओ और देश निकाळो देवे जिके में काळा कपड़ा पहराया करे और काळा ही दो बैल जोड़ाया करे, बळदगाड़ो है। काळा करा दो भेष, काळी एक बैल जोड़ाओ, कोई नहीं जाओ साथ, कोई नहीं मार्ग बताओ। 12-12 कोस री में जठे नेड़ो नेड़ो मानखो नी हुवे, मनुष्य नी हुवे, चारां कानी जंगल ही जंगल हुवे, बठे ले जा री कन्या ने छोड़ो, मैं ईरा भाग देखणा चाहूं, देखूं ईरा भाग केड़ा के। तो माँ ने बेटी प्यारी घणी होया करे, माँ री एक आंतरी अलग होया करे। माँ रो हियो घणी रोवे पर बस नी चाले, करे कांई। काळो बैल जोड़ायो, पद्मा ने काळा कपड़ा पहरा दिया, मोरिये ने खोळे में दे दियो। अबे पद्मा ने बाप रे हामी तो रोज नी आवे, पण माँ ने देखी, वे टेम पद्मा री आंख्यां में आंसू आ गया और माँ रे भी आंसू आ गया। और माँ के, बेटा म्हारो बस नी चाले, कांई करूं? थारो बाप है जको अनीति ऊंची है, पण म्हारो बस नी चाले। उण टेम पद्मा आपरे हासरे कानी रवाने हुवे, बोले, बेटा हासरो? बोले, माँ कांई ठा कठे डेरा है, कांई ठा नी, कोई मेल माळिया तो है कोनी, जंगल में जार बैठो रहणो, कांई ठा केड़ो एड्रेस है, कोई ठिकाणो है न कोई बात है। तो बेटी री आंख में आंसू आवे, उण टेम पद्मा री माँ पद्मा ने देख और रोण लागी झरो झरो, और पद्मा रे आंख्यां में आंसू आवे। हाँ, छोटी ही, 11 साल री लड़की ही, घणी उम्र नी ही, फिर भी बी पक्षी रे लारे बीने रवाने कर दी। और जिक टेम रवानी होण लागी, माँ ने देखता ही पद्मा री आंख्यां में चौधरा आंसू बेवे के हे माँ, तू कुछ उपाय नी कर सके? बोले, बेटा, म्हारे हाथ में कुछ नहीं है। वे टेम में पद्मा रोवे, वे टेम माँ रोती रोती पद्मा ने कहे, बेटा, हे पद्मा डब डब भरी आवो ने, चिड़कली रा नैण। बाई रा डब डब भरिया दोनूं नैण, चिड़कली रा नैण, सोरी जाई बेटा सासरे। भगत और भगवान की। उण टेम में पद्मा झरो झरो रोवे और माँ के बेटा, पद्मा के हे माता, किण जन्मां रो काढियो बाबुल बैर, मोरियो परणायो मने। किण जन्म रो बैर काढियो म्हारे बाप, जको एक पक्षी रे लारे करी। पद्मा ने माँ केवे, बेटा, अरे पद्मा लीजो मोरूड़े ने पास, सोरी जाई बेटा थारे सासरे। होरी जाई बेटा, ए म्हारे कने आशीष इती ज और कुछ नहीं है। तो वे टेम में पद्मा उण मोरी ने ले परी और सागड़ी पद्मा ने छोड़ण वास्ते जावे। 12-12 कोस रे मांयने जठे घोर अंधार, घोर मेह अंधारी रात, बिजलियों पळपळाट करे और शेर चीता न्यार गूंजे, उण जंगल में ले जार पद्मा ने छोड़ी और सागड़ी पाछो जावे। और पद्मा उण एक वृक्ष रे नीचे हाव छोटी कन्या एकली रोवे और बिजली चमके तो डर ही लागे और शेर दड़ूके तो डर लागे। विचार करियो, वा रे विधाता, जैड़ी म्हारी परीक्षा ली, जैड़ी कोई दूजी छोरी री मत ली, ने कोई टूंपो देर मार देला थाने। क्योंकि आजकल रेडीमेड सिस्टम हालो है, थोड़ो ध्यान राखजो बापजी हो। पहला री टेम में बेटी ने अगर दूर देश परणा देता नी, तो मोबाइल तो हा कोनी पहला, पहला मोबाइल हा कोनी, पण मिस कॉल पहला ही हा। क्या बेटी ने दूर परणाते जणे माँ याद करती के म्हारी चिड़कली कांई करे कांई ठा, तो बीने रोटी करती ने हिचकी शुरू हो जाती। अर वा छोरी कहती, हिचकी तू रह जा, म्हारी माँ याद करे। तो चुप रह जा, जणे स्विच ऑफ करियो है। आजकल जे हिचकी शुरू हो जाए, हीदी डॉक्टर कने जावे के ना, बाजी उठा हो गयो, कांई भरोसो कोनी, क्योंकि आजकल मोबाइल है कने, वीडियो कॉल कर पतो करे, माँ पापा सुता है के। अबे थोड़ो पढ़ियो लिखियो समय आ गयो, पहला रो समय हो जको अलग हो। क्योंकि पहला पुराणी टेम में बूढ़की लुगाई मेहनत करती, और मेहनत करता नी जको ने ताव, तप, घाव, घोबो, बीपी, ब्लड प्रेशर कुछ को होतो नी, क्योंकि बीं टेम ही को मिलती नी, कणे बीपी होती। घर में काम ही घणी, नाह दौड़ घणी होती, टेम कणे मिले? क्योंकि घट्टी हूँ आटो पीसते, घट्टी हूँ आटो पीस रे हाथों रोटी करते, और 10 किलो बाजरी पीस लेते, 10 किलो रोटी कर लेती, 10-10, 12-12 टाबर ही सांभ लेती, 10-10, 12-12 गायें सांभ लेती, और दिन भर खेत में कसी खांच लेती। फेर शाम ने बित्तो ही पीसणो और बित्तो ही पोवणो। हमें बीं ने बुखार ही आवतो कोनी, क्यों टेम ही को मिलती नी। अबे है, मैडम को बेड रेस्ट कराओ, तो 20 तरह रे रोग पैदा हो गया। होया कि नहीं होया? तो हमें रोटी नहीं पचे तो गोली चाहिए, थोड़ी टेंशन हो जाए, बीपी री गोली चाहिए। पहला गोली ही नी कोई दा, कोई हखरो ताव चढ़तो नी, जणे मोटियार पावड़ो ले ढूकतो। दोपहर रे खेत में ऊभो बूझा काढतो, जणे ताव ही विचार करतो हो तो दोरो कड़ो मारे भाई, छोड़ ने दौड़ जावतो। क्या मेहनती आदमी कने बुखार हरी बीमारी ले कांई। तो पद्मा उण जंगल में बैठी, पण नींद एक ऐसी वस्तु है, समय आने पर आ तो आ ही। पद्मा खोळे रे मांयने मोरियो लियोड़ी बैठी और नींद आवण लागी। मोरिये विचार करियो, लप एक दोणा खड़ार कणे कब्जे करियो, छोड़े न कोई लारो छूटे। मोरिये ने कांई ठा म्हारी लुगाई है। पद्मा ने थोड़ी नींद आई और मोरू राम तो उड़ परा रवाने वेर कांई केवे देखो। अरे उड़िया रे सारंग जीव जीव जंगल में राजी। ए उड़िया रे सारंग जीव जीव जंगल में राजी। पवन चले प्रचंड बहवे एक नदी नालो। पवन चले रे प्रचंड बहवे एक नदी नालो। भाई पवन चले प्रचंड तरवर रो टूटो ही तालो। पड़ियो मोरिये रे शीश पड़ता करियो कोकारो। अरे पद्मा दीवा मनाई केर कीनी। भगवान की। तो कहवे, पवन चले प्रचंड, बेवण लागा नदी और नाला। बिजली कड़कड़ाट करती और बारिश आणी शुरू हुई और बारिश रे साथे साथे आंधी रो दटूळ आवे। पवन चले प्रचंड और बेवण लागा नदी नाला। उड़िया सारंग जीव, सारंग के मोर ने, खोळे मों निकल परो उड़ियो, उड़ परो जार एक वृक्ष रे डाल माथे जार बैठो। अब पवन चले प्रचंड, तरवर रो टूटो टाळो। जेकी टाळे माथे मोर बैठो, बो ई टाळो टूटियो। पहला मोरियो पड़ियो, पछे घोंटे रे माथे जार ओ डाळो पड़ियो। पवन चले प्रचंड और पवन चले प्रचंड, तरवर रो टूटो टाळो, पड़ियो मोरिये रे शीश, पड़ता ही करियो कोकाड़ो। एक करी कें को, इतो ही जोयो, बाकी है जड़ी पैंकड़ बोल गया भाई रा। पद्मा रे आंखें माथे पाणी लागो ने आंख खुली, विचार करी रे पति देव कठे? अब इंद्र भगवान गाजे जठे मोरिया बोले, क्योंकि इंद्र गाजे जठे मोर बोली। अब जठे मोरिये री आवाज सुणे, पद्मा दौड़ खने जावे, पण बी मोरिये रे, आपरे मोरिये रे पगां रे मांयने कोंकल डोकड़ा बंध्योड़ा, आ हेनोणी ही। पद्मा ढूंढती ढूंढती बी पेड़ खने जावे जके डाळो टूटोड़ो पड़ियो हो। और वृक्ष रे नीचे जार देखे तो मोरिये रे पांख्यां खिंडोड़ी पड़ी। जार डाळो दूर करियो तो आगे देखे तो पति देव है जठी अंग्रेजी रो आटो पिणियोड़ा पड़िया। अबे पद्मा खोळे में ले मोरियो, मोरी ने खोळे में ले मुंडो पूंछे, पंजा पंख हले न कोई बात। अबे पद्मा कहवे, पद्मा पीव मनाय रीसणो किण विध छायो। हे पति देव, बोलो कोनी, पहला कणे होकारा देवता। पद्मा पीव मनाय रीसणो किण विध छायो, पंजा पंख हाले नहीं, दीनी गर्दन ढेर। पति हमारा चल बसा, इणमें हार नहीं फेर। पद्मा विचार करियो, वा रे भगवान, बाप कोपियो ई मोर लारे परणाई, और तू कोपियो, मोर जेड़ो पति तने हयो कोनी, नी खत्म कर दियो। वा रे विधाता, थारी लेखणी ने कोई लख नी सके। वे टेम पद्मा उण मोरी ने खोळे में लियोड़ी रोवे और मोरी ने एक पाड़े होण परा और पद्मा तोड़ तोड़ जंगल में लकड़ियां भेळी करे, विचार करे, अबे मारो पति नी रह्यो तो मैं पति रे लारे सती होऊं। अबे संसार में पति नी तो किणे सारे जीणो है, तो आपां ईरे लारे सती होवां। अबे पद्मा जंगल में तोड़ तोड़ लकड़ियां भेळी करे और इने पीळो प्रभात होयो, सूर्य भगवान उदय होणो पहला कुरजां ने उड़ती देखी। कुरजां उड़े हुए और पद्मा कुरजां ने देख और कहण लागी, ए कुरजां म्हारी बहनड़ी। और उण जंगल में पद्मा लकड़ियां तोड़े और कुरजां ने देख और झरा झरा रोवे और पद्मा कांई बी कुरजां ने केवे ने कांई बात बणे, देखो। ए कुरजां म्हारी ए बहनड़ी, एक दिन राजा घर में जन्म लियो। ए बाजा बाजा सोने केरा थाळ, कांई झोलो बाजियो। ए कुरजां में सेर सेर सोनो पैरती, मैं तो मोतीड़ा मरती रे वार, कांई झोलो बाजियो। ए घर घर री पणिहार, पद्मा ऊभी रुदन करे। भगत और भगवान की। केवे, ए कुरजां म्हारी बहनड़ी, कुरजां ने उड़ती देख और पद्मा वे केवे, अरे कुरजां म्हारी बहनड़ी, एक दिन मैं राजा रे घर में जन्म लियो और हरख मनाया अपार। अरे सेर सेर सोनो मैं पैरती, मोतीड़ो मरती भार, कांई एक झोलो बाजियो, मैं आज हूँ घर घर री पणिहार। हे बहन म्हारी, एक दिन तो राजा रे घरे जन्म लियो, पण आज ई जंगल में कोई म्हारो धणी धोरी नहीं है और मैं आज म्हारे पति रे लारे सती होण वास्ते तैयारी करूं। तो देवाधिदेव महादेव इने कैलाश माथे शंकर भगवान नौंदिये ने हिणगारे, नौंदिये री थोड़ी साफ सफाई करे, अर यूं आसण बीजो लगावे। पार्वता पूछियो, बाबा आज हेदर जावो? बोले, मैं तो मृत्यु लोक में घूमण जाऊं। बोले, मैं ही हाथे हालूं। बोले, ना सा, नौंदियो माथे थोड़ी सा आज लेडीज सवारी अलाउ नहीं है, बिल्कुल एक बाबो ही हाल सके, इण वास्ते दूजो नहीं। अरे पार्वती कह रे, नौंदिया बाबो तो हमा जितड़ा ही, थारे तूड़ी हुई नोखूं भला, हिंगड़ा बांधूंला बेरी रा। चुप रे नींद ने। शंकर भगवान के नहीं सा, आज तो बंदो एकलो ही जाए। पार्वती कह रे बाबा, अरे शंकर थाने कह के जीभ म्हारी घसगी, मैं संग में चालूंला म्हारे जचगी। शंकर कह के, हे बाबा कह के जीभ म्हारी घसगी, मैं संग चालूंला म्हारे जचगी। पार्वती बाबा आगे हाथा जोड़ी करे, क्योंकि देव महादेव बड़ा भोळा है। और देवां में देव महादेव जी के माथे प्रसन्न हो जाओ, कोई चीज री कमी नी रहे। एक भाईराम कोई बाबे री माळा फेरने बैठो, 12 एक महीना आकड़े रे खने बैठो, रोई में माळा फेरी। एक दिन डोकरो प्रसन्न हो गयो, बोले, भगत मांग, मांग काई चाहिए? भाईड़े ने मांगणो आयो कोनी, बोले, बाबा थारे है ज्यों दे दो। का शंकर भगवान गळे में गोगो जी काढ़ दिया के ओ ले जा। काळिंदर नाख दियो बाबा, टाबर ने खाजी। तो काई ले जाए बोल? बोले, बाबा थारे जचे ज्यों दे दो, म्हारे तो आई जचोड़ी, ले जाओ तो ले जा। बोले, नहीं बाबा, ओ नाग खाजी। तो बाबे झोळी में काढ़ दियो शंख, ओ ले जा। भाईड़े विचार करियो, लुगाई हदे अपन शंख डफोळ के, और शंख डफोळ ने पछे शंख ही मिली और काई मिली। वाह भाइयो, ज्यों बाबे दियो जाए चोखो। रवाने होण लाग्यो जी के महादेव जी के, ठहर भगत, ठहर। ई शंख रे मांयने बहुत करामात है। बोले, बाबा, काई करामात है? के तू बजा परोर कोई चीज मांग लई, थारे एक होई ने पाड़ोसी रे दो होई। भाईड़े विचार करियो, 12 महीना आकड़े खने मैं बळियो, अर म्हारे एक अर पाड़ोसी दो होई, म्हारे जीवतो तो होण को दूं नी, मरिया पछे भली चार हो जाए, शंख बजाऊं ज कोनी। मों ले जार ऊंडो मेल दे कठे। घरे गयो, अर के धारुंडी री माँ, का के हाँ, ओ शंख। लुगाई के, बईड़ दूं ईरो? नहीं, नहीं। पर हंदूक में मेल, ऊंडो मेलजे। तने ठा कोनी, शंख में करामात घणी। जे तने कोई चीज चाहिए नी और शंख बजाई नी, तो थारे एक होई, पाड़ोसी दो होई, ईं वास्ते पर बजावणी ज कोनी। मैं जाऊं बीकानेर कमावण वास्ते। लुगाई के, धिन घड़ी धिन भाग, थे ही भळे कमावणा जाणो काई। बोले, तू हमें इने शंख ने बजाई मत, मैं थारे 15 एक दिनों मनी ऑर्डर भेज दूं, गूगल पे, फोन पे कर दूं थारे पइया। तो लुगाई 15 दिन तो अडीकी, भाई री खर्ची आई, न कोई मनी ऑर्डर आयो, न कोई पाछो मिस कॉल ही नी आयो। महीनो बीत गयो, लुगाई विचार करियो रे, हमें शंख बजाणो पड़ी। अबे लुगाई नावा धोवा कर पांच अगरबत्ती लगाई महादेव जी महाराज रे और शंख लगा बजार के, शंकर भगवान, म्हारे गेणो गोंठो चाहिए। घर में कणक ना होना भली, पण लुगाई री डिमांड ज्यादा, थोड़ो म्हारे होणो नथ करावणी, थारो कोई जचे। अरे घरे आटो ही पार पड़े कोनी, बेटी रे बाप नथ लावां कठूं? बोले नहीं, हमें शंख बजार करे, हे शंकर भगवान, म्हारे गेणो चाहिए। तो आपरे होया जको पाड़ोसियां डबल। लो सा पाड़ोसियां लुगाई रे हारिया, मटरिया, चंद्रहार, ए भुजबंद लो थे। अर के शंकर भगवान, म्हारे दो मंजिल रो मकान चाहिए, तो पाड़ोसी रे चार मंजिल री बिल्डिंग खड़ी हुई। और म्हारा अन धन भंडार भरियोड़ा चाहिए, तो पाड़ोसियां रे एकदम गुब्बारा भरीज गया मो। भाई डेढ़ एक महीनो पाछो यार गांव री डिजाइन बड़ी चेंज होयोड़ी देखी। भाईड़े विचार करियो रे धारुंडी री माँ शंख बजा दियो जके में कोई फर्क नहीं। घर रे आगे गयो, बोले झूंपड़ी कठे? लुगाई दूसरी मंजिल माथे हीलो करे, पतिदेव आव रा, घर अपों रो ईज है। बोले तू पहला शंख ला। अरे चाय पी लो, बोले नहीं, शंख ला। अरे रोटी खा लो, बोले नहीं, तू शंख ला। हमें ले जार शंख दियो तो भाईड़े कहे, हे शंकर भगवान, म्हारी एक आंख फूट जाए तो पाड़ोसी डबल री बात होड़ी। आपरी एक आंख फूटी तो पाड़ोसी घोरम घोर, बाबा सपन पाट, हूं तन चाटूं तू मन चाट। और के बाबा म्हारे घर रे आगे ही कुओ होणो चाहिए। आपने बेटे एक आंख दिखे, पाड़ोसी बारे जावे न गबंदा हो, कोई हाथ ज्यादा पेशाब करने ले जावे, के अठीने मरो कुओ है, मो मरोला कठे। तो ही मो पड़ता देखे बेटो एकलो राजी हुए, हे भगवान आनंद आई गयो हमें तो। मो पड़िया नी जण के, हे शंकर भगवान, हमें म्हारो कुए माथे आरसीसी हो जाए, पासा निकल भला काई जावे। तो आ एक स्वार्थ री भक्ति हुया करे। भक्ति में कोई तरह रो स्वार्थ नहीं होणो चाहिए, भक्ति परमार्थ री होणी चाहिए, ताकि परमात्मा भी शामिल हुवे। शंकर भगवान ने पार्वती कहे, बाबा शंकर थाने कह कह जीभ म्हारी घसगी, अरे बाबा संग में चलो नी, म्हारी जीभ में जचगी। महादेव जी कहे, मृत्यु लोक रे मांयने कई दुखी मेली, थे कहो बाबा इने लखपति करो, इने बाबा टाबर दो, इने बाबा त्यार करो, तो हूँ तो थारी बेगारा बेगारा में रह जाऊं, म्हाने घूमणो कद होई? बोले बाबा, नौंदिये री होगन मैं तो बोलूं ज कोनी। नौंदियो के थारी धणी लुगाई लड़ाई में मने क्यों मारो भाई? वरे रे तो होगन ज खाई है, मरे थोड़ी जे। के कोई भरोसो भाई, मर जाऊं जणे। तो शंकर भगवान ने पार्वता कह्यो, बाबा, कोई मिली तो मैं बोलूं कोनी, चुपचाप थारे हाथे बेहूं। तो वे टेम शंकर भगवान अर कांई मृत्यु लोक में आवे और कांई देखो पद्मा ने मिले। अरे भाईड़ा गंगा रे गवरी जा रे नारी, शंकरी देवा चल कर आए। अरे भाई गंगा रे, भाईड़ा गंगा रे गवरी जा रे नारी, ये शंकरी देवा चल कर आए। अरे बाबा विकट बनी रे वो माई, रोवे एक कन्या रे कुंवारी। ए बाबा विकट बनी रे वो माई, रोवे एक कन्या रे कुंवारी। कांई थारो बाप रे कोपियो रे कागनी माता गाल। ए राजा भीषण कोपियो, कोप गयो गिरधार। मायड़ सुन ले बात, भाई रे गंगा रे गवरी जा रे नार, ए शंकरी देवा चली कर आए। बोले शंकर भगवान की, भगत और भगवान की। बोले गंगा गवर जा नार, शंकर देवा चल कर आए। उण विकट बनी के मांय शंकर और पार्वती गंगा मस्तक पर नौंदी पर चढ़न आवे और उण जंगल में बा कन्या पद्मा रोती देख, पद्मा ने रोती देख और पार्वता पूछे, रे बाबा, इण विकट बनी के मांय रोवे एक कन्या कुंवारी, हे बाबा, इण जंगल में आ कन्या क्यों रोवे? शंकर भगवान कहे, पार्वती, मैं तने केवो नी, वठे कई रोता अर कई हंसता अर कई डांटता मिली। थे तो थारी कारीगरी चालू कर दी। थारे कांई ले रोवे तो आगली रोवे, थारे कांई ले? बोले, नहीं बाबा, इण जंगल में शेर चीता गूंजे, आ कन्या क्यों रोवे? मने पूछणो पड़ी। बाबो कहे, पूछणा थे ही पूछो, मैं तो नहीं पूछूं। तो पार्वती जावे पद्मा रे कने और जार पूछे, बेटा, तू रोवे क्यों? तो पद्मा रोती रोती माँ पार्वती ने केवे, माता, कुण सुणे केने केवूं मैं मन अपने की बात। गूंगे मन सपनो भयो, मैया समझ समझ मुस्काय। पद्मा केवे, हे माता, कुण सुणे और केने केवूं मन अपने की बात। गूंगे मन सपनो भयो और समझ समझ मुस्कात। हे माँ, गूंगे आदमी ने हपनो आवे नी, अन वो एकलो ही हंस सके, क्योंकि बोल सके कोनी, किनी बता को सके नी। जिकी बात म्हारे में होड़ी है। बोले, कांई हो? कांई थारो बाबुल कोपियो, का दीनी माता गाल, का तने भावज बोल बोलिया, का बीरे सा दीनी गाल। बोल, तने कांई बात हुई? थने माँ गाल काढ़ी या थारो भाई काढ़ी या थारे भजाई तने कड़वा बोल कया? बोले, नहीं माता। तो राजा बिसळ कोपियो और कोप गयो किरतार। पहला म्हारो बाप राजा बिसळ कोपियो, जो कि ई मोरी लारे परणाई, और अबे परमात्मा भी म्हारे माथे कोप करियो जो कि मोरिये जेड़े पति ने खत्म कर दियो। इण वास्ते मैं ई मोरिये लारे सती हूँ माता, ए म्हारा पति है। अब ए संसार में नी तो मैं किण हारे जीऊँ, पति नी रह्या तो म्हाने रहणो कोनी। वे टेम पद्मा रे कानी देख और पार्वती विचार करियो, वा रे विधाता, इतनी सुंदर कन्या जिकेरा लेख ई मोर रे सागे लिखिया। वे टेम पार्वती काई केवे बेमाता ने, बेमाता तू बावळी और थारो बाडू नाक। जोड़ा में कुजोड़ा करे तू आंबा बिच में आक। हे बेमाता तू बावळी थारो बाडू नाक, जोड़ा में कुजोड़ा करे तू आंबा बिच आक। इतनी सुंदर कन्या रा लेख इण मोरिये रे लार लिखिया, बेटी री बाप तने शर्म नी आई? थोड़ी घणी तने लजा आणी चाहिए थी। पद्मा ने कहे, बेटा तू रो मत। बोले, क्यों? अरे तू रो मत, बड़ोड़ा मजिस्ट्रेट साहब म्हारे हाथे, हमें थारे देख मोटियार ने बैठो करा दूं, तू चिंता मत कर। थारो मोटियार हणा खड़ो हो जाई, तू रो मत, क्योंकि मोटोड़ा डीआईजी म्हारे हाथे। तो पार्वता जार शंकर भगवान के, बाबा, देखो, ईरो बाप कितो अन्याय करियो ई कन्या रे साथे, जो कि कन्या ने मोर परणाई। शंकर भगवान के, थारे बाप तो हकरो ही करियो, थाने तो मिनख परणायोड़ो, क्यों खावणा मांडिया, बेवण दे कनी, थारे कोई ले। ओ मृत्यु लोक है, मृत्यु लोक रे मांयने ब्याव होवे या ना होवे, बेटा होवे या ना होवे, बंगला गाड़ी होवे या ना होवे, पर मृत्यु होगी, ये तयशुदा बात है। कोई साधन होवे चाहे ना होवे, पण मृत्यु होई, समय आते ही जाणो पड़ी। इण वास्ते ई मृत्यु लोक रो नाम, मृत्यु लोक रे मांयने कई दुखी, कई सुखी मिली, तू थारे रस्ते चाल, रोण दे इने। बोले, नहीं बाबा, मैं बीने वचन देन आई हूँ, थाने बीरो मोरिये ने पाछो जीवतो करणो पड़ी। बोले, मैं तो नी करूं। वे टेम में पार्वती एक सुगंधचड़ी बण परी रे पेड़ रे माथे जार बैठी, डोकरे विचार करियो रे, पद्मा रो मोटियार खोट गयो, पण गंवाड़ी आपां री ग्योड़ी जेड़ी जे। भोंग धतूरा आपां ने कुण घोट दे? बोले, पार्वती पाछी आव री, हूँ जाऊं। बोले, नहीं, पहला जान तैयार करो। नोंदियो के, बाबा, मैं तोने कह्यो नी, बिघन पड़ियो। पण हमें शंकर भगवान जावे एवड़ो पद्मा रे कानी, वो मोरिये ने देख और केवे, बेटा तू रो मत। आपरी चिटुली में इमरत री धारा काढ़े और कहे, अरे तू ठा रे शंकर देव मोर का मर्द बणाया। ए तू ठा रे शंकर देव मोर का मर्द बणाया। ए सिर पर तुररो ई राख मोर धज नाम ठहराया। ए सिर पर तुररो राख मोर धज नाम ठहराया। सात दीप नवखंड मेरे भयो रे मोर धज नाम। ए अब क्यों बिलखे बावली, अब क्यों बिलखे बावली, तेरो संत भरे रोई साथ और राजा री महिमा। ए संत भरे रो साथ और राजा री महिमा। ए सुनो सभा चित लाई हरि गुण गावो भाई। बोले शंकर भगवान की, उमापति महादेव की। आदमी चाहे कितो ही पढ़ियो लिखियो हो भला, एक एवाड़ियो आदमी ने पजा दे पढ़ियोड़े। क्योंकि आदमी कितो ही पढ़ियो लिखियो हो और जे एवाड़ियो आर कोई प्रश्न पूछे नी तो पढ़ियोड़े करे हाथ जोड़ा दे। जार पूछियो, मास्टर जी। कि हाँ भाई। किता पढ़िया? बोले, घणा ही पढ़िया। तो एक प्रश्न पूछूं, बता देवो? बोले, पूछ। बोले, मास्टर जी, संसार में चीज खांचे ज्यां बधे, पण एक चीज खांचे ज्यां ओछी हुवे, कांई बताओ? हमें एवाड़िया रो प्रश्न किताबां में तो हाथ आवे कोनी। मास्टर जी इने मैंने किताबां संभाली, शास्त्र संभाले, लाधा कोनी। एवाड़िये ने जार के भाईड़ा लाधो कोनी, तू बता। के इयो को बताऊं नी, म्हारा पग झालो, मने गुरु बणाओ। के हाथा जोड़िए मिनखां में श्यान ना लेने बोले, नहीं, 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 गुरु बणाणो पड़ी। जणे गुरु बणायो। अबे तो बता, बोले, संसार में खोंचे ज्यां चीज बधे, पण आ बीड़ी खोंचे ज्यां ओछी हुवे, तो ही थाने ठा कोनी। वाह मास्टर जी। तो ज्यां बीड़ी ओछी हुवे नी, ज्यां उम्र ओछी हुवे दिनों दिन, दिनों दिन नजदीक जा रिया है। पण परमात्मा री जय बोलो तो मर्जी थारी है, पण बादीला थे घणी रे भीठा म्हे घणी, आ भळे है। अब के तूठा शंकर देव, भगवान शंकर जार चिटोली रे मांयनो एक छांटो नोखियो और वो मोरियो खत्म होड़ो पड़ियो, उणने माथे छांटो नोखियो। तूठिया शंकर देव मोर का मर्द बणाया। 25 साल रो जवान बणा दियो के ले, ओ थारो मोटियार। पद्मा कहे, नहीं महाराज, जेड़ो हो बेड़ो ज करो, नहीं तो मारो बाप कही, मैं तने मोरियो परणायो, मोटियार कठूं लाई, तो मैं कांई जवाब देऊं? इण वास्ते जेड़ो मारो हो बेड़ो ज कर दो। जिके टेम में कहे, सिर पर तुर्रो राख, मोरिये रे वो तुरंगो होया करे, बीरो निशान राखियो। सिर पर तुर्रो राख मोरधज नाम ठहराया, सात दीप और नव खंड में धरियो मोरधज नाम। अब क्यों बिलखे बावली, तेरो संत भरेलो साख। ए बेटा, थारो बाप पूछे तो मुकुट उतार बता दे कि वो देख मारो मोर रो निशान है और भगवान शंकर मने ओ 25 बरों रो मोटियार दियो है। जा मारो कह दे। पद्मा के भगवान, धन्यवाद है आपने। मोरधज केवे, हे महाराज, एड़ो अनीति करण आळो राजा अगर नगरी में राज करे तो बीं राजा ने तो बठों जाग्या छोड़ा देणी चाहिए। और मारे कने फौज कोनी, नहीं तो मैं हमार जा परो और युद्ध करूं। शंकर भगवान कहे, भाई मारे कने तो फौज भूतों वाली है, ले जाओ, ले जा। हे महाराज, भूतों ने देख इतने गांव में मिनखों रो काळजो फाट जी तो लड़ने री जरूरत ही को रे नी, ई मर जी है नहीं। मने राजा हूं बैर लेणो। तो आपरी कृपा हुवे तो फौज घणी हो जावे। तो शंकर भगवान कांई वरदान देवे मोरधज ने और पद्मा ने। अरे के बड़ा बड़ा भोपाल भूमिया चढ़िया भारी। ए बड़ा रे बड़ा भोपाल भूमिया चढ़िया भारी। मेहर होई रे शंकर री लाख दल फौजां लारी। मेहर होई रे शंकर री लाख दल फौजां लारी रे। हे कर तिरिया रो वेश राज अब सामो आवे। कर तिरिया रो वेश राजा अब सामो आवे। चाहे मार दे, चाहे मार दे, शरण तेरी मैं आया। हे कर रे पिता प्रणाम कन्या, हे कर रे पिता प्रणाम कन्या, अब पाछी रे चाली। हे सुनो रे समाज कराई राम री आछी लीला जी। बोले भगत और भगवान की जय हो। लखदाद तो थाने दूं कि थे बीरू भट्ट जय में एक ही कमी नहीं आवण दी। पण लारे बैठा जके बादिला घणा है। वाह भाई, है तो है धकावो। दूजे है नी, थोड़ो कम राख, दूजा दूजी ना करे भाईड़ा। क्योंकि लुगाई बड़ी समझदार हुवे, बुद्धिमानी जीव हुवे। और बींद परणीजण जावे जणे 200 बराती लेर जावे, पण बा बंदी एकली जावे हागे। आवे कि नहीं आवे? बा आपरे प्यूर हूं जे 200 लियो तो वो बींद राजा कठे घाले? है जगह कठी? पण वो 200 आदमी लेर जावे, पण बा लुगाई एक आवे। और बा संकेत देवे कि देख, आज तो थारे सागे 200 आदमी आया है, और थारे मने विपता पड़ी नी, दुख पड़ी जणे ए एक ही को मिले तने। बी टेम मैं थारे सागे खड़ी रहूं। साथ छोड़े कोनी नी? तो ही कई कई मिनखां ने बोलणे रो हौर कोनी। घर री लक्ष्मी हुवे, बिने हीदी गाळ काढे। भगवान के वाह, तू दौड़, किताक रुपया भेळा करी देखूं तने। क्योंकि पहला तो लक्ष्मी री कदर करणी सीख, फेर कोई बात। क्योंकि आगे कोई एक धणी लुगाई, लुगाई बापड़ी विचार करियो, कर्मों रो कीट है। जणो होळे एक फरमाइश करे, हुणो, बोले, हो। बोले, मारे थोड़ी एक नाक में नथ करावणी, थारे कांई जचे? के भाईड़ो के ठहर ठहर, मारी स्कीम ऊंची है थोड़ी। का लुगाई मन में राजी हुई, भाई मारे कंदोड़ो भळे कराई। आ लुगाई केवे कणे थने ठा है के रोटी खावण ने बैठा नी जणे ठा के हमो मोजो किनी को जावे नी। जीमे जिते हिरके कोनी किनी। जिक टेम होळे एक डिमांड करी के सुणो, बोले, हाँ, मारे एक नाक में नथ करावणी, थारो कांई जचे? बोले, ठहर ठहर, मारी स्कीम ऊंची है। यूं करतो करतो भाईड़े दिन तीन चार काट दिया। एक दिन लुगाई रोटी पुरस दी पण सब्जी नी घाली। लुगाई पूछे, पहला मने बताओ थारी स्कीम कांई है? मैं रोज रोज अंदाजा करूं के का तो गळे में ठुसकी कराई, का कोई कोना में कराई, का नाक में कराई, स्कीम है कांई? भाईड़ो दिन भर कमठो करियोड़ो हो, हरियो बळियोड़ो। अर के हुणो, मारी नथ करावणी पड़ी। बोले, मारी स्कीम ऊंची। बोले, स्कीम है कांई? बोले, मैं बाढ़ूं थारो नाक। नाक रेन कोई नथ पेरे, 300 रुपया देन गी लेऊं, आटो ही पार पड़े कोनी, नथां भावे है। कठूं लावां? तो उण टेम बड़ा बड़ा भोपाळ भोमिया चढ़िया भारी, बड़ा बड़ा भोपाळ भोमिया चढ़िया भारी। अरे मेर होई शंकर देव री जद लाख दल फौजां लारी। और राजा मोरधज लोहनगढ़ जा परो राजा बीसळ ने बोकारे, बोले, हे राजा, का तो नगरी छोड़ दे, का कर ले मोसूं राड़, का तो नगरी खाली कर, नहीं तो मारो युद्ध कर। तो राजा बीसळ ने पद्मा रो श्राप लागो, पूरे शरीर में कोढ़ हो गयो तो। और पूरो शरीर गळ गयो, एकदम गळियोड़ो कोंदो बासे ज्यों बासे। और आपरी राणी ने कहे, हे राणी, आज दूजी नगरी रो राजा आ गयो और मने रावळो छोड़णो पड़ी, कांई करूं? बोले, हे राजा, मारा कपड़ा पैर परा जाओ आप, मर्दां रा कपड़ा मत पैरो, लुगाई रा कपड़ा पैरो, माथे पर झारी ऊंचो और जार बीरा पग धोर पियो और के मने छोड़ दे तो वो छोड़ दे। अब कर तिरिया रो बेस राजा अब सामो जावे, लुगाई रे कपड़ा पैर, माथे पर झारी ऊंच और राजा मोरधज रे जार पगां पड़े राजा बीसळ। वे टेम पद्मा के, पिताजी, ओ कांई करो, ए थारा जवाई है। राजा बीसळ ऊपर देख कर विचार करे, हट, हत्यारी पापण, मैं तने मोर परणाई हो, मोटियार कठूं लाई? पद्मा केवे रे, मूंज बळगी पण बेरी रो बट नी गयो, अजय देख लो, करलो न हागण पड़ी है। हुए ते मुगट उतार बतायो के मारा तूठा शंकर देव जो मोर का मर्द बणाया, थां तो मने मोर परणाई, पण विधाता ने कुछ और मंजूर ही, तो को मोर रो ई मोटियार बणा दियो, देख लो ओ निशान। राजा बीसळ के, बेटा, मारी गलती होगी। और वास्तव में नी बेटी आप भागी हुया करे, बाप भागी कदी नी हुया करे। तो बेटी रो ब्याव मांडे नी तो पिता ने चिंता नी होणी चाहिए, क्योंकि बेटी आपरे भाग रो लेर जावे। और बेटी रो ब्याव मांडर ठा करो, रुपया कठीनूं आई, कठीने नी जाए, कांई ठा ई को लागे नी। और हागण बेटे रो मांडो जको ठा पड़ जी खासो। क्यों बरात लोकां री जावे, घरा गुरु चढ़े जण ठा पड़े कि बरात सरीजे दोरो है। पण कन्या रो ब्याव करे तो कदी ठा को पड़े नी, क्यों कन्या रे आपरे भाग रो वे, परमात्मा अपना आप व्यवस्था करे। तो अबे राजा मोरधज ने पद्मा कहो, मारे पिता ने छोड़ दो और इने राज करण दो। जद मोरधज राजा, राजा बीसळ ने कहे, जाओ राज करो। तो कर पिता प्रणाम, अब कन्या पाछी जावे। और राजा मोरधज गांव कठे बसायो के अपणे बीकानेर जिले रे मायने नोखा तहसील में शंभू और मोरखाणा गांव। शंभू शंकर भगवान रा नाम रो और मोरखाणा आपरो गांव। नोखा तहसील में शंभू और मोरखाणा अभी तक राजा मोरधज रो गढ़ है। कणी जाणे रे काम पड़े तो देखजो। और बीकानेर जिले रे मायने नोखा तहसील में घणो आगो कोई नी, खनी जाए, 100, 150, 200 किलोमीटर रेला। तो राजा मोरधज और पद्मा आपरे राज में रसिया और बसिया। तो कवि बक्सो जी खाती हा, बे केवे के मोरधज री कथा सुण्यो कितो फळ मिले के गंगा नहाओ चाहे गोमतीर, करोड़ गायों रो देवो दान, चाहे गंगा जाओ या तीर्थ करने जाओ, चाहे एक बार मोरधज री कथा सुणो, इतो इतो फळ मिले। चाहे करोड़ गायां दान में दे दो, जितो गाय रो दान देवा फळ मिले नी, जितो राजा मोरधज री कथा रे मायने फळ मिले। बक्सो जी खाती कांई केवे और कवि कल्पना करी और कांई एक मोरधज री कथा गाई। हर के कर रे पिता प्रणाम कन्या अब पाछी जावे। कर रे पिता प्रणाम कन्या अब पाछी जावे। अरे गंगा नहाओ चाहे गोमती, अरे करोड़ गायों रो देवो। पवन सुत हनुमान की। कर पिता प्रणाम, कन्या अब पाछी जावे। बख्शो जी कहवे, गंगा नहावो चाहे गोमती, करोड़ गायों रो देवो दान, एक बार मोरध्वज री कथा सुणे इतरों रो फल मिल जाए, मोर राजा री महिमा। कर जोड़ बख्शो जी गावे, गावे सभा रे बीच। बख्शो जी खाती बाबा रामदेव जी महाराज रा भक्त था और मोरध्वज जी कथा लिखी और कवि कल्पना करी कि संसार रे मांयने खाली आंठू रे जोरों काम को चले, कुछ परमात्मा माथे, कुछ भगवान माथे भी विश्वास राखणो, ताकि विधाता जो लेख लिखे उणने कोई टाल नहीं सके।